कौन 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 पाटर आंगुली खोली हाँ ओहो पाठ ना काठ अच्छा अच्छा हाँ तापरे पाठ नहीं जाइले सेठी बाप गोटे कामुड़ी देला ताको एमिते डरी पलेला लेखिते पलेला सौठू हेला जान मामा सौठू टिकटोटा लगी देले बाटम क्लिक करला सेटा मु चिरी देली एकथने सेठी पड़ी गला बाघ मामुर मामा पर्यंत पळै आसला बाघ